ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਵਦੀਪ ਨੇ ਰਾਤ ਜਦੋਂ ਉਹਨੂੰ 11 12 ਵਜੇ ਛੱਡਿਆ ਗਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਆ ਕੇ ਦੱਸਿਆ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਕੁੱਟਿਆ ਗਿਆ ਮੇਰੇ ਚੱਡੇ ਪਾੜੇ ਗਏ ਪਰਫ ਤੇ ਲਟਾਇਆ ਗਿਆ ਪਾਣੀ ਜੜਬੋਇਆ ਗਿਆ ਕਰੰਟ ਲਾਇਆ ਗਿਆ ਕਿਹੜਾ ਟੌਰਚਰ ਕਿਹੜਾ ਤਸ਼ੱਦਦ ਜਿਹੜਾ ਨਵਦੀਪ ਤੇ ਹੋਇਆ ਨੇ ਬਹੁਤ ਹੀ ਮੰਦਭਾਗੀ ਸੂਚਨਾ ਹੈ ਦੇਖਿਏ ਪਿਛਲੇ ਕਾਫੀ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਸੇ ਹਮਾਰਾ ਇੱਕ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਸਾਥੀ ਹੈ ਅੰਦੋਲਨ ਦਾ ਸਹਿਯੋਗੀ नवदीप जेल में बंद था उसके लिए लगातार संगठनों की तरफ से आंदोलन किया जा रहा था पहले रेलवे ट्रैक पे आंदोलन किया बाद में ये प्रोग्राम दिया गया कि उसके सतारह और अठारह तारीख को एसपी ऑफिस का घेराव करेंगे उसके चलते सरकार ने सरकार की ओर से नवदीप जलवेड़ा को रिहा कर दिया गया उसकी रिहाई के बाद अगर रिहाई का समा देखिए लगभग रात दस साढ़े दस बजे उसकी रिहाई हुई है जब दस साढ़े दस बजे रिहाई हुई है तो उस समय उस वक्त जिन लोगों को ये मैसेज मिला हुआ है कि भाई आप अम्बाला के अंदर एस ऑफिस के घेराव के लिए आइए वो तो लोग आएंगे उनको तो सूचना रात को मिल नहीं पाएगी सब सो जाते हैं उस समय तो वो उन लोगों के लिए ये रखा गया था प्रोग्राम के जो भी साथी जिसने जिस समय जलबेड़ा को नवदीप दिलवेड़ा को रिहा कर दिया गया उसी समय बाकायदा वीडियो बनाकर मैसेज दे दिया गया रात को लगभग ग्यारह साढ़े ग्यारह बजे कि भाई नवदीप को रिहा कर दिया गया है अब एसपी के गिराव का कार्यक्रम मुलतवी किया जा रहा है सिर्फ इतना काम बाकी था कि अनाज मंडी के धान मंडी के अंदर किसानों ने एकत्रित होना था उस लड़के ने वहाँ जाकर लोगों का धन्यवाद करना था और उसको साथ लेकर इधर शंबू बॉर्डर पे आना था सिर्फ इतना कार्यक्रम था और किसी तरह का कोई कार्यक्रम बाकी नहीं था प्रशासन की ओर से जो मंदभागी सूचना मिली है जिसकी मैं बात कहना चाह रहा हूँ वो ये है कि इस हालात के चलते पुलिस ने जितने भी किसान किसने भी हमारे नेता वहाँ गए हैं सभी को डिटेन करना शुरू कर लिया ये क्यों किया जा रहा है हालात को जानबूझकर हरियाणा गवर्नमेंट खराब करना चाह रही है माहौल को टेंस करना चाह रही है ताकि कल को हाई कोर्ट के अंदर वो ये कह कह सकें कि देखिए यहाँ पे आकर किसानों ने ये किया किसानों ने वो किया जबकि ऐसा कोई प्रोग्राम नहीं था हमारा न तो जब तक बॉर्डर नहीं खुलेंगे कल प्रेस कॉन्फ्रेंस में ये बात कही गई है कि जब बॉर्डर खुलेंगे तब दिल्ली की ओर हम कूच करेंगे तब तक किसी तरह का कोई ऐसा हमारा प्रोग्राम अभी तक बना नहीं तो यहाँ ये भी क्लियर कर दिया कि एसपी का गिराव नहीं है फिर भी हमारे वहाँ पे जो हमारे साथी आ रहे हैं जिनको सूचना नहीं मिली वो आ रहे हैं और नवदीप को लेकर जाने आने के लिए वहाँ कुछ हमारे किसान नेता गए हैं तो उनको डिटेन करना ये बिल्कुल गलत बात है ये अति निंदनीय और शर्मनाक बात है और हरियाणा गवर्नमेंट को इसके ऊपर शर्म आनी चाहिए उनको ये सोचना चाहिए कि इस तरीके से काम नहीं चलता आप माहौल को जानबूझकर टेंस करकर, को कर कर उस माहौल को खराब कर कर बाद में आप कोर्ट के अंदर ये बात साबित नहीं कर सकते कि किसानों ने माहौल ख़राब किया इसलिए हम इनको दिल्ली जाने की इजाज़त नहीं दे सकते वो इसके साथ जोड़कर नहीं की जा सकती और मैं सरकार को निवेदन करता हूँ काइंडली इस माहौल को शांत रहने दें शांत रखें किसी तरह का भी कोई ऐसा गलत काम ना करें जिससे किसानों के अंदर नाराजगी और गुस्सा बढ़े सो इसलिए जितने भी हमारे साथी डिटेन किए गए हैं उन सभी साथियों को तुरंत रिहा किया जाए वरना अगर फिर भी कोई हालात खराब होते तो उसकी जिम्मेदार हरियाणा गवर्नमेंट होगी बाद में ये मत कहें जाकर के किसान खराब करें हमारा किसी तरह का भी आज माहौल खराब करना या किसी तरह का एसपी का गिराव ऐसा कोई का कॉल नहीं थी वो हमने एसपी के पी के, के गिराहो की कॉल ऑफ कर दी गई थी वो हमने वापस ले ली थी लेकिन फिर भी अनाज मंडी के अंदर छात में भी किसानों को इकट्ठे ना होने देना ये एक तरह का तानाशाही रवैया है ये सहन योग्य नहीं है ये बर्दाश्त लोग नहीं करेंगे मैं इसीलिए निवेदन करता हूँ प्लीज़ हरियाणा का माहौल शांत रखने के लिए केवल किसानों की जिम्मेवारी नहीं है इसके ऊपर हमारी गवर्नमेंट की भी जिम्मेदारी बनती है वो भी इस ड्यूटी को निभाए ताकि माहौल शांत रहे केवल लठ के जोर पर शांति नहीं की जा सकती नहीं करवाई जा सकती हाथ आगे बढ़ाना पड़ेगा शांति बनाने के लिए आपको आगे आना पड़ेगा धक्के से शांति नहीं होती जो इसके सब के जो किया जा रहा है ये गलत किया जा रहा है अति शर्मनाक और निंदनीय हम इसकी कड़े शब्दों से निंदा करते हैं और यह भी कहेंगे चेतावनी देंगे हरियाणा गवर्नमेंट को कि अगर उनको डिटेल साथियों को रिहा नहीं किया जाता तो बाद में अगर हरियाणा का किसी तरह का भी माहौल खराब होता है, तो उसकी जिम्मेदार हरियाणा गवर्नमेंट होगी बहुत-बहुत धन्यवाद वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह देखो रिहा करना रिहाई तो पहला झूठे मुकदमे दर्ज करने जिस तरह नवदीप ने रात जदों उ 11 12 बजे छड़या गया थे उन्हें आके दसया कि ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਕੁੱਟਿਆ ਗਿਆ ਮੇਰੇ ਚੱਡੇ ਪਾੜੇ ਗਏ برف ਤੇ ਲਟਾਇਆ ਗਿਆ ਪਾਣੀ ਜੜਬੋਇਆ ਗਿਆ ਕ੍ਰਾਂਟ ਲਾਇਆ ਗਿਆ ਕਿਹੜਾ ਟਾਰਚਰ ਕਿਹੜਾ ਤਸ਼ੱਦਦ ਜਿਹੜਾ ਨਵਦੀਪ ਉੱਤੇ ਹੋਇਆ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਸਵਾਲ ਪੈਦਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਇਹ ਕਿਉਂ ਐਡਾ ਕਿਹੜਾ ਕਸੂਰ ਸੀ ਨਵਦੀਪ ਦਾ ਐਡਾ ਕਿਹੜਾ ਗੁਨਾਹ ਸੀ ਜਿਹੜੀ ਉਹਨੂੰ ਐਡੀ ਵੱਡੀ ਸਜ਼ਾ 3 ਮਹੀਨੇ ਦੇ ਕਰੀਬ ਦੇ ਅੰਦਰ ਜੇਲ੍ਹ ਚ ਲਵਾਏ ਗਏ ਤੇ ਉਦੋਂ ਵੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਜਿਹੜਾ ਉੱਤੇ ਜ਼ੁਲਮ ਟਾਇਆ ਗਿਆ ਸੋ ਇਹ ਉਹ ਜਿਹੜੇ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਵੀ ਜਿਹੜੇ ਨਵੇਂ ਕਾਨੂੰਨ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਆਰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਅਸੀਂ ਵਸਤੀਵਾਦੀ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜੇ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਵੇਲੇ ਦੇ ਬਣੇ ਸੀ ਉਹ 'ਚ ਸੋਧ ਕੀਤੀ ਆ ਉਹਦੀ ਆਰਡ 'ਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਾਨੂੰਨ ਹੋਰ ਜ਼ਿਆਦਾ ਸਖਤ ਕਰਕੇ ਕਾਲੇ ਬਣਾਤੇ ਆ ਵੀ ਹੁਣ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਇੰਨੀਆਂ ਪਾਵਰਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਵੀ 25 ਤੋਂ 40 ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਵੀ ਪੁਲਿਸ ਵਾਲੇ ਜਿਹਨੂੰ ਮਰਜ਼ੀ ਫੜ ਕੇ ਕੋਈ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਪਾਉਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਬਿਨਾਂ ਮੁਕੱਦਮਾ ਦਰਜ ਕਰੇ ਤੋਂ ਵੀ ਆਪਣੀ ਪੁਲਿਸ ਰਾਤ 'ਚ ਰੱਖ ਕੇ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਤਸ਼ੱਦਦ ਢਾ ਸਕਦੇ ਆ ਸੋ ਸਾਨੂੰ ਇਹ ਸੋਚਣ ਦੀ ਲੋੜ ਆ ਵੀ ਇਹ ਉਹੀ ਉਦੋਂ ਵੀ ਮਾੜਾ ਦੌਰ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਵੇਲੇ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਵੇਲੇ ਦੇ ਕਾਨੂੰਨ ਬਣੇ ਉਦੋਂ ਵੀ ਮਾੜੇ ਕਾਨੂੰਨ ਜਾਣੇ ਲਿਆ ਕੇ ਸਖਤ ਕਾਨੂੰਨ ਲਿਆ ਕੇ ਇਹ ਜਿੰਨੇ ਵੀ ਕੋਈ ਲੋਕ ਸੰਘਰਸ਼ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਕੁਚਲਣਾ ਲੋਕ ਆਵਾਜ਼ਾਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੱਬਣਾ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਕੱਲ ਨੂੰ ਕੋਈ ਧਰਨਾ ਮਜਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਲ ਹੋਣਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਖੰਡਿਆਉਣਾ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਨੀਤੀਆਂ ਉਹ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਸੋ ਸਮਝਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਇਹ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਵਦੀਪ ਦੇ ਉੱਤੇ ਹੋਇਆ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਭਾਈ ਤੇਜਿੰਦਰਪਾਲ ਸਿੰਘ ਟਿੰਮਾ ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਨਵੇਂ ਕਾਨੂੰਨ ਬਣੇ ਆ ਨਵਾਂ ਕਾਨੂੰਨ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਲਾਗੂ ਹੋਇਆ ਇੱਕ ਸਿੱਖ ਦੇ ਉੱਤੇ ਘੱਟ ਗਿਣਤੀ ਦੇ ਉੱਤੇ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਜ਼ੁਲਮ ਹੋਣਾ ਇੰਨਾ ਕਾਨੂੰਨਾਂ ਦਾ ਤਸ਼ੱਦਦ ਹੋਣਾ ਉਹ ਘੱਟ ਗਿਣਤੀਆਂ ਤੇ ਹੀ ਹੋਣਾ ਤੇ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਸਿੱਖਾਂ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਣਾ ਸੋ ਸਾਨੂੰ ਸੋਚਣ ਦੀ ਲੋੜ ਆ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਦੌਰ ਚੱਲ ਰਿਹਾ ਇਹ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬਣੀਏ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਖੜਗੇ ਅਸੀਂ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਹੋ ਕੇ ਨਾ ਤੁਰਗੇ ਸੋ ਇਹ ਪਰਚੇ ਤੇ ਜਮਾਨਤਾਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਇਹ ਪਰਚੇ ਰੱਦ ਕਰਾਉਣ ਦੇ ਲਈ ਵੀ ਸਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਜ਼ੋਰ ਜਮਾਈ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਤੇ ਅਗਲੀ ਮੈਂ ਗੱਲ ਜਿਹੜੀ ਕਰਦਾ ਕਿ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਨਵਦੀਪ ਸਿੰਘ ਜਲੇਵੇੜੇ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਇਕੱਠ ਹੋਇਆ ਜਾਂ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੋਰ ਵੀ ਕਈ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਅੰਦਰ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਤਲਬ ਕਿ ਹੱਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ ਇਕੱਠੇ ਹੁੰਦੇ ਰਹੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਅੱਜ ਭਾਈ ਅਮਰਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਲੰਬੰਦ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਕੱਠੇ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸਾਨੂੰ ਬੰਦੀ ਸਿੰਘਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਜਿਹੜੇ ਪਿਛਲੇ 30 35 35 ਸਾਲ ਤੋਂ ਜੇਲ੍ਹਾਂ ਚ ਬੰਦ ਬੈਠੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਲਈ ਵੀ ਸਾਨੂੰ ਯਤਨ ਕਰਨੇ ਚਾਹੀਦੇ ਆ ਇਕੱਠੇ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਮਿਊਨ ਸਾਹ ਮੋਰਚਾ ਮਹਾਲੀ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਉਸ ਮੋਰਚੇ ਨੂੰ ਵੀ ਦੁਬਾਰਾ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਹੋਣਾ ਹੁਣ ਇਹ ਇਹ ਦੇਖੋ ਨਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਵੀ ਉਹਦੇ ਚ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਹੈਗਾ ਵੀ ਜੇ ਕੋਈ ਕੱਲ ਨੂੰ ਕਿਸੇ ਇੱਕ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਸੜਕਾਂ ਨਹੀਂ ਰੋਕ ਸਕਦਾ ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਕੱਲ ਨੂੰ ਕੋਈ ਹੋ ਸਕਦਾ ਕੋਈ ਜਾਮ ਲਾਓਗੇ ਸੜਕ ਤੇ ਇਹ ਨਹੀਂ ਬਰਾ ਤੁਹਾਡੇ ਯੂਪੀ ਇਹ ਲਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ